भाई लोग जैसे कि नवरात्रन का सीजन चलता है, इसमें भक्ति भाव से पूरा पब्लिक मतलब कि पूजा पाठ करती है ज्यादातर मतलब यूपी बिहार के मतलब भोजपुरिया जो लोग हम लोगन खूब मतलब कि भोजपुरी गाना मतलब भक्ति वाला गाना नवरात्रि सॉन्ग जोन गाना आइल बा उ कुल मतलब नया नया 2023 का मतलब खूब बजावत हम लोगन। तो वैसने गाना लेके हम आ गइल बानी पवन सिंह का गाना जोन पवन सिंह का जो नया गाना ई आइल बा उ दुलरी मैरिया। तो मैं क्या करूँ। और उनके बता दें कि मतलब तैयार हो जाला वो नहीं गाना बजावे खातिर अब ले ना बजैले अला तब बजा दिया है उके काहे से कि पवन सिंह का गाना पावर स्टार पवन सिंह का गाना ह। आ तो लोग तो जानबे कला कि पावर स्टार पवन सिंह का भजन कैसन सुने में लगेला। तो लोग के बता दी कि ये गाना में जौन पावर स्टार पवन सिंह वहाँ हारमोनिया बजावत हम मतलब तो हारमोनिया जब भी बजावे ना उ गाना मतलब हिट हो जाला मतलब उ बहुते टॉप लेवल का गाना उर लगेला मतलब सुने में। तो ई हारमोनिया बजावत हम आ गाना के तोलन के एक बार पहले सुना दी तो गाना का स्टार्टिंग पॉइंट जोन बा उ ये बा। चम चम चमके लाल चुनरी सुन लेला लोगन मतलब ये रहल गाना का स्टार्टिंग पॉइंट। आई गाना में मतलब जे साथ देले उ चांद्री सिंह मतलब ये गाना में मतलब पवन सिंह का साथ देले हैं। आ तबे तो ये गाना मतलब बहुते सुने में अच्छा लगत था और ये मतलब वीडियो के हिसाब से मतलब शूटिंग भी बहुत सही है। आ गाना का जोन बोल बा वो बहुत शानदार गाना में मतलब दिखत है। आ बहुत सारा ये गाना में मतलब कि जयकारा भी होत बा। तो ये गाना मतलब बहुते शानदार गाना है भाई लोगन। हम तो लोगन से रिक्वेस्ट करब कि ये गाना के सुन ला लोगन। उससे मेरा क्या फायदा। तो ये गाना मतलब पवन सिंह का एगो बात हमके बहुते अच्छा लगल मतलब एगो पॉइंट बहुत शानदार ही गईले हम ई पॉइंट जोन बा ये बा। धरती पपाओ जैसे धैली मयरिया तो गाना में मतलब चांदनी सिंह खूब दुर्गा माई के मतलब कि फूल उल चढ़ावे नहीं मतलब माला ला चढ़ावे नहीं। आ जौन है कि चुनरी ओढ़ के मतलब डांस उन्स करनी है जौन पवन भैया हम मतलब हारमोनिया खूब बजावे ना मतलब अपनी गला के हिसाब से मतलब भक्ति भाव में मतलब बहुते शानदार मतलब गाना गावे ना। और सब जो पीछे मतलब कतार में बैठ के मतलब ढोलक लोग सब बजावेला एक तरह से कहबा था मतलब पूजा पाठ में मतलब ये लोग सब लीन रहे लोगन। वीडियो को शूटिंग मतलब ऐसी दियल गई है तो यही से मतलब ये वीडियो बहुत शानदार है मतलब देखे में बहुते अच्छा लगा था भाई लोगन। सोचम सपनवा पूरा गइली आना तो गाना के भाई लोग के लिखले वो बात उनका नाम बताए तो रोशन सिंह विश्वास गाना के लिखले हम आ म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह हम मतलब तबे तो मतलब गाना से मतलब शानदार लगा सुने में म्यूजिक किया तो प्रियांशु सिंह का। तो दोनों तो जानबे कला कि प्रियांशु सिंह का म्यूजिक बहुत सही रहेगा। अरे बस मजा ही मजा है, मौज लेते रहो, ज्ञान देते रहो।